संगवारी हो, जय जोहार, मैं ओम प्रकाश अवसर। संगवारी हो, जय जोहार, मैं ओम प्रकाश अवसर। अभी मैं बैठे हूँ तवेरा। तवेरा जेन हे, ये जो गांव हे, गुंडरदेही तहसील, जिला बालोद में आथे तवेरा। अउ जैसे कि आप ला मालूम हे, साहित्य के क्षेत्र पे बालोद जिला जो हे बहुत धनी हे। और यही धनवान जिला जेन साहित्य पे बहुत धनी हे, वो धनवान जिला के एक बड़े गीतकार, जेकर गीत आप मन सुनत रथो, चेहरा से वाकिफ नहीं हो। तो वो जे गीत आप सुनथो, जैसे रिमझिम रिमझिम पानी गिरत हे, जेकर गीत आप सुनथो, वो गीतकार हमर साथ बैठे हे। और जैसे मैं कहूँ कि अगर मोर फर्स्ट लाइव, जो पिछले लाइव अशोक आकाश के साथ रहिस हे, वो सक्सेस हो जाही, तो मैं लगातार लाइव जो है करत रहूँ कलाकार मन के, और डायरेक्ट आपके मुलाकात जो है वो कलाकार मन से हो पाही। भले ही कोई दिक्कत हो सकत है, लेकिन आपके जो सवाल जवाब है डायरेक्ट कलाकार मन से सीधा बात हो जाही। अउ वो जे रिमझिम रिमझिम पानी गिरत हे के जे गीतकार हे, ओकर नाम है घनश्याम सोनी जी। अउ घनश्याम सोनी जी हमर साथ बैठे हे, अउ हम डिटेल पे बात करबो घनश्याम सोनी जी से। अउ साथ ही साथ छत्तीसगढ़िया मन ये वीडियो पर ये भी समझ सकत हो कि हमन हमर साहित्यकार, हमर कलाकार अउ हमर जेन समाज के पथ प्रदर्शक हे, तिकर मन साथ का करत हन अउ का करे हन, ये भी आप समझ सकत हो। तो जे भाई मन ये वीडियो बाद में देखही, घनश्याम सोनी जी से बात तो करबो, जे गीतकार हे रिमझिम रिमझिम पानी गिरत हे ओकर, ओकर साथ बात तो करबो, लेकिन जेन भाई मन ये वीडियो बाद में देखही, उनकर बर मैं एक चीज कही देहूं कि ये लाइव के कार्यक्रम है, वो कलाकार मन के साथ लाइव के कोशिश है ये चैनल के थ्रू। और जेन मन बाद में देखही, उनकर मन बर एक जानकारी ये है कि भाई, अगर हमर चैनल में पहली बार आहू, तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर लो। तरीका ये है कि ये जो वीडियो चलत हे, वीडियो के निचला हिस्सा पे लाल रंग पे सब्सक्राइब के बटन है, तो वहां जाके क्लिक कर दो। बाजू पे बेल आइकन है, तो वहां उंगली रख दो। एकर से होही ये, आइंदा जब भी वीडियो पोस्ट होही, तो आप ला नोटिफिकेशन मिलही, जानकारी मिलही। तो चलो बात करथन सर से। सर, आपके नाम का होइस? मोर ला घनश्याम सोनी किथे। अच्छा, अउ ये गांव कौन से? यह तवेरा से लगे हीरू खपरी हरे। हीरू खपरी ना, हाँ। तवेरा, बिल्कुल तवेरा। बिल्कुल लगे हे, पारा बरोबर। पारा बरोबर है, हाँ। नहीं, दोनों गांव, हाँ। हाँ। अच्छा, तो सर, अभी तक आप कतका कन गीत लिखे हो? एक अंदाज होही गा, 70-80 गीत हे, ज्यादा कन मोर कर नहीं है। 70-80 गीत हे, अउ भैया कहाथे कि ज्यादा अकन नहीं है। 70-80 गीत हे, सोचो, है ना? हाँ, हाँ। अउ कतनो ध्यानो में नहीं है, कतनो भुला जात हूँ। अच्छा। अब वो हा जो डायरी में नोटेड है ना, हाँ। वो इतनी वाला जानता हूँ कि अतना कन हावे। अच्छा, जरा हम चाहबो कि रिमझिम रिमझिम जो गीत है आपके, एक बार गुनगुना दो। हाँ। हाँ। गीत ला, हाँ। गीत के निर्माण ऐसे होइस। हाँ। हल्का हल्का सावन एक महीना हरे, अउ सिटिर सिटिर पानी गिरत रहे। हाँ। मैं गुंडरदेही से कोई काम से गए रहे, गुंडरदेही से आत रहे हूँ। गुंडरदेही में हटवारा में एक ठन पीपर के पेड़ है, आज भी वो पीपर पेड़ है। अच्छा। वो जगह में नीलम भाई मानिकपुरी सन हमन बैठेन। हाँ। अउ वो गीत, वो जो पानी ही टीप टीप गिरत रहा है, अउ वही टाइम में ब्यासी के मौका रहा है। हाँ। तो ये गीत के निर्माण है, वो पीपर पेड़े के तरे हो है। अच्छा। अउ ये गीत है, अउ वो गीत पूरा होए के बाद में घर डहर आया हूँ। अउ पूरा ओला दिमाग में बसा के घर में ओला लिखे हूँ मैं। दिमाग में रखे रहे हूँ ओला। ऐसे ऐसे तो गीत ऐसे बनिस हो है। रिमझिम रिमझिम पानी गिरत हे, रिमझिम रिमझिम। वाह, वाह। रिमझिम रिमझिम पानी गिरत हे, रिमझिम रिमझिम। सावन के महीना म रे, नाचत हे बरखा रानी, कड़कत हे बिजली भारी, नाचत हे बरखा रानी, कड़कत हे बिजली भारी। भादो के महीना म रे, गली खोर हिले माते रे, भैया रे, खेती खार गैरी माते रे। रिमझिम रिमझिम पानी गिरत हे, रिमझिम रिमझिम, रिमझिम रिमझिम पानी गिरत हे, रिमझिम रिमझिम। धनहा बंजर भुइयां हरियर दिखे का गा, हरियर दिखे का। धनहा बंजर भुइयां हरियर दिखे का गा, हरियर दिखे का। अरा तता बोली नगरिहा बोले का रे सावन महीना। क्या बात। ये सावन महीना संगी, नगरिया बोले का रे सावन महीना। तरिया ले छलके पानी, वाह, वाह। नंदिया में समा गे जुवानी। तरिया ले छलके पानी, नंदिया में समा गे जुवानी। सावन के महीना म रे, गली खोर हिल माते रे, भैया रे, खेती खार गैरी माते रे। रिमझिम रिमझिम पानी गिरत हे, रिमझिम रिमझिम। रिमझिम रिमझिम पानी गिरत हे, रिमझिम रिमझिम। ताना मारे झिंगरा जोगनी के जगमग रे, जोगनी के जगमग। ताना मारे झिंगरा जोगनी के जगमग रे, जोगनी के जगमग। भौंरा लागे कुंदा घूमथे बने बने रे सावन महीना। ये सावन महीना संग रे सावन महीना। पपिहा के पीहू बोली, क्या बात। चंदा बिन तरसे चकोरी। वाह। पपिहा के पी पीहू बोली, चंदा बिन तरसे चकोरी। सावन के महीना म रे, गली खोर हिल माते रे, भैया रे, खेती खार हिल माते रे। रिमझिम रिमझिम पानी गिरत हे, रिमझिम रिमझिम। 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 देखो, जबरदस्त गीत भैया सुनाइन, तो आप धन्यवाद लिखो नीचे। और जेन मन देखत हे अभी ये वीडियो ला, वो अपन सवाल डायरेक्ट कर सकत हे भैया से। अगर सवाल करना है, डायरेक्ट आप कमेंट्स करके सवाल कर सकत हो, वो सवाल के जवाब भैया अउ मैं दे के कोशिश करबो। और तो भैया ये पूछत हों मैं, ये जो गीत है, ये कौन से कार्यक्रम में पहली रिकॉर्ड होइस? लोकरंग के अंदर से होइस हे, हाँ। लोकरंग के अंदर। हाँ। तो लोकरंग पे कितना गाना आपके बजत होही? लोकरंग में कम से कम सात-आठ गीत दे रहे हों, ओमे ते पांच-सात गीत तो हो ही गए हे। पांच-सात गीत हो गए। हाँ। ऐसे छत्तीसगढ़ के कौन-कौन से प्रोग्राम पे आपके गीत बजत हे? लोकरंग में चलत रहिस हे। हाँ। अभी भी वो मन अब चालू करे हैं कि नहीं करे हैं, मोला पता नहीं, पहले चलत रहिस हे। हाँ। अभी छाती कुरुद से तिहार करके प्रोग्राम है, ओमे मोर गीत चलथे। हाँ। हाँ। और छोटे-छोटे संस्था मन तो बीच-बीच में चलाते रहिथे, अब मोला अतेक जानकारी नहीं रहे। बड़े मंच मन ह जैसे संपर्क करथे, तो टाइम मिलथे तो जाथों, तो ये मन मोर जानकारी हवे। अच्छा, एक चीज मैं अउ पूछूं, अतका खूबसूरत-खूबसूरत गीत आप लिखथो, तो एकर कोई सम्मान राशि आप लेथो या प्रदान किए जाथे कि आप ऐसे ही लिख देथो? अब ऐसे गा गीत लिखा गे हे। हाँ। अब आथे कोई संस्था वाले, "भैया गीत देना", मैं कहता हूँ, "ले जा न गा, बजा न, डायरी में तो माड़े हे।" अच्छा। बजाओ भैया, लेकिन अब तुमन में अच्छा मेहनत करूँ तो वो पीछे मोरो नाम आही तुम्हारे पीछे। हाँ। ऐसे दे देता वो, मतलब अभी तक तो मोला ऐसे मिले नहीं है। और कोई जे समझथे ना तो ले ना आए गा, ऐसे दे भी देथे तो अलग चीज है, बाकी मंच के थ्रू मोला ऐसे कोई सम्मान राशि तो दे नहीं है। अच्छा, जैसे कलाकार जेन है, वो राशि के भी भूखा नहीं रहा नहीं है, रहा है। है ना? हाँ, हाँ। कलाकार जेन है राशि के भी भूखा नहीं रहा है, लेकिन सम्मान राशि अच्छा नहीं होय, एक ठन नरियर के घलो हो जाथे, हाँ, हाँ। है ना? हाँ। एक ठन नरियर के सम्मान हो जाथे। हाँ। तो मैं ये जानना चाहूँ, इतना अकन गीत आपके लोकरंग में बजत हे, तो लोकरंग के मंच पे कभी आपके सम्मान होय हे कि नहीं होय हे, एला बताओ। नहीं होय हे गा अभी तक के। लोकरंग पे अतका अकन गीत बजत हे, लेकिन अभी तक कोई सम्मान लोकरंग के मंच पे आपके नहीं होय हे। और आप गीत सुनत हो और सोचो छत्तीसगढ़िया मन कि का खोहन, का पाहन इतना टाइम में, और कैसे हमर कलाकार मन के साथ हमन व्यवस्था रखेन, और सोचो ओमन कहात हे कि कोई सम्मान अभी होय नहीं है। ये भी दिखाए कोशिश है कार्यक्रम में, और डायरेक्ट लाइव दिखाए कोशिश है। 3 एकड़ खेत खार हबे। हाँ। अच्छा, ओम डबल फसल होथे कि नहीं होय? अब वो सिंगल से ही जान, अब ये दे, काहे कभू कभार बीच में प्लान दे देथे, तो बो देथन। हाँ, प्लान देथे इहाँ। अभी फिर आले अभी दे है, जैसे कि चलत ते है। हाँ। कभी कभी मिलथे, कभी कभी मिले नहीं। अब एके फसल ला ज्यादा जान। हाँ, हाँ। बाकी वो मिल गए सरकार तरफ से नहीं प्लान, हाँ। तब बो देथन, वो कभी कभार मिल जाथे। कभी कभार। हाँ। तो लेकिन भैया, आपके गला बड़ा अच्छा है, प्रेजेंटेशन भी अच्छा है। ना है। अरे अच्छा है, और प्रेजेंटेशन भी अच्छा है, मतलब प्रेजेंट। तो कवि सम्मेलन में काबर ज्यादा इन्वॉल्व नहीं रहा हो? बीच में अब जावत रहे हों गा। हाँ। अब का होथे, एकसरवा हो जात हों कि ना, मोर टाइम नहीं दे पाऊँ। अच्छा। हाँ। तब बीच में जात रहे हो? बीच बीच में जावत रहे बालोद जिला में जेन होथे कवि सम्मेलन ते मन में? हाँ, बीच में श्याम भैया है पैरी वाले। हाँ, सीताराम साहू, हाँ, श्याम। पुष्कर सिंह राज है, सिंह राजपूत। एकर मन सन है। हाँ। और कचांदुर के एक झन का चंद्राकर हे गा, विश्राम चंद्राकर भैया है। हाँ। एकर मन सन बीच बीच में ना, हाँ। समय मिले तो आव जाव। हाँ। अच्छा, तो ओकर बाद कम कर देव जाना। हाँ, इच्छा होथे गा जाते हो कहिके। हाँ। अब जानकारी नहीं मिले सर, कहाँ कहाँ कवि सम्मेलन होथे ते ह। ले ना, हम जानकारी अब जानकारी होथे, अब जाए के मन होथे अब। नंबर दे दूँ, हम जानकारी हाँ, बिल्कुल, हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, ये जे आप लिखत हो, ये के साल से लिखत हो भैया? मैं, हाँ, मैं कलंगपुर स्कूल गयो ना। कलंगपुर स्कूल में पढ़े हो? हाँ, कलंगपुर स्कूल में पढ़े हों ना। हाँ। तो वहाँ साल में वार्षिक सम्मेलन मनाए तो छत्तीसगढ़ी प्रोग्राम वगैरह, उही ह मोर, वो घुसे के जरिया बनिस मोर मन ला। कलंगपुर स्कूल है? कलंगपुर स्कूल है। हाँ। और उही मोर लिए खैरागढ़ है, मोर लिए भाई। आपके लिए खैरागढ़ है। हमरो लिए खैरागढ़ है फिर। हाँ। इतना आथो, आपके गाना पूरा छत्तीसगढ़ सुनत हे, तो छत्तीसगढ़ में भी खैरागढ़ है कलंगपुर स्कूल। हाँ, मैं मानथों, मोर लिए मानथों, मैं ऊंचे से सीखे हूँ, ऊंचे से मोर जानकारी मिलिस, कला में जुड़े के ऊंचे से प्रयास करे हूँ। हाँ। और वहाँ कार्यक्रम होए, हाँ। तो वो में इंटरेस्ट मोर बढ़त गिस, तो एक मोरो मन ह लागिस कि महू लिखते हूँ, लिखते हूँ, कैसने करत, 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 करत। हाँ। अभी कलंगेपुर स्कूल से वो टाइम में 9वीं से मैं स्टार्ट करे धीरे, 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 धीरे। हाँ। तो अभी तक ये चलते हे धीरे बांधे। चलते हे, नहीं? हाँ। अच्छा, अउ लोग लइका के जने? लोग लइका तीन झन हे। हाँ। हाँ, एक लड़की हे, हाँ। और दू लड़का हे। हाँ, बिल्कुल नहर के किनारे घर हे भैया के। हाँ। मैं खोजत खोजत आव, एती में यार, हाँ, ये तेजस साहू जी, बहुत बढ़िया जी, धन्यवाद जी। कोई सवाल भी करना है तो डायरेक्ट कलाकार मन से आप ये थ्रू सवाल कर सकते हो, काबर कि ये जो पूरा आजकल जेन मैं साक्षात्कार करत हों, ये चैनल पे सारा लाइव कर देत हों। और लाइव है बिल्कुल, आप जेन भी सवाल है अपन पसंद के कलाकार से कर सकत हो। देखो भैया जेन है, रिमझिम रिमझिम पानी गिरत हे के गीतकार है, वो खोजत खोजत मैं आ हों। और मैं आज आप मतलब ये छत्तीसगढ़ के आदमी मन ला बतात हों कि इतना बड़े गीतकार हमर साथ बैठे हैं और बिल्कुल तवेरा पे बैठे हैं। ओकर से रूबरू होए के मौका आप ला मिले और कितना सुंदर भैया गाथे हैं, वो भी आप देखत हो। अच्छा भैया, एकर अलावा एक ठो अउ गीत सुनाओ ना। हाँ। कोनो एक आध ठन जे आपके दिल के करीब होए। हाँ। पूरा डायरी धर के बैठे हैं भैया। ऐसे का याद रहिथे, रहे तो हाँ, तो वो तो कभी-कभी भुला जाथे ना। भुला जाथे, हाँ। तो वो तुरंत देख, हाँ, एक ठन जेन आपके दिल के करीब हो। हाँ। अच्छा, आप प्रकृति पे ज्यादा लिखथो का? मोला बहुत अकन, हाँ, वर्षा गीत, अधिकांश, हाँ। तो अलग-अलग गीत आपके दिखत हे। देखो, मुजरा, हाँ। मुजरा भी लिखे हैं भैया, राष्ट्रीय गीत, बहुत सारा लिखे हैं भैया के डायरी पे है, है ना? तब बुक उक निकाले हो नहीं भैया, एक आध नहीं निकाले हों गा, मैं हाँ प्रयास नहीं करे हों। अच्छा, हाँ। हाँ, बहुत बढ़िया गीत है, गुरुदेव अउ ये गीत ला पहुंचाए, बहुत सुनथन। हाँ भाई, हमू मन बहुत सुनथन यार, बहुत सुंदर गीतकार है, तेजस साहू जी लिखत हे, हाँ। है ना? हाँ, हाँ, हाँ। कौन से गीत है? मयारू गिया मोर। हाँ, मयारू गिया मोर, युगल गीत है। हाँ। चालू करें? हाँ, गा ना भैया। मयारू गिया मोर, का मया ह मोर बर सिरा गे तोर। मयारू मया मोर, का मया ह मोर बर सिरा गे तोर। का मया ह मोर बर सिरा गे तोर वो, का मया ह मोर बर सिरा गे तोर। का मया ह मोर बर सिरा गे तोर या, का मया ह मोर बर सिरा गे तोर। मयारू मया मोर, का मया ह मोर बर सिरा गे तोर। धक ले छतिया करे, लफ ले करे आँखी वो। वाह। देखत रहिथौं तोर कब आही पाती वो। धक ले छतिया करे, लफ ले करे आँखी वो। क्या बात। देखत रहिथौं तोर कब आही पाती वो, कब आही पाती तोर, कब आही पाती वो। अधारी सुआ मोर, जियरा मा का छुरी चलाए तैं। मयारू मया मोर, का मया ह मोर बर भुला गे तैं। मने मन गुनत रहिथंव, रेंगत रहिथंव अंते, क्या बात। बर तरी घर गुंदिया खेलत रहेन संगे। क्या बात। ये बचपना के याद हरे। हाँ, हाँ। मने मन गुनत रहिथंव, रेंगत रहिथंव अंते, बर तरी घर गुंदिया खेलत रहेन संगे, खेलत रहेन संगे गोई, खेलत रहेन संगे। मयारू मया मोर, तोर बिना पिंजरा मोर बिरान हे। मयारू मया मोर, का मया ह मोर बर सिरा गे। स्वाति के बूंद बिना तरस गिस पपीहा, पुन्नी के चंदा नइ देख सकिस चकवा। स्वाति के बूंद बिना तरस गिस पपीहा, पुन्नी के चंदा नइ देख सकिस चकवा, देख सकिस चकवा, नइ देख सकिस चकवा। मयारू मया मोर, तोर बिना मन मोर बीमार हे। क्या बात है। मयारू सुआ ह मोर बर सिरा गे, का मया ह मोर बर सिरा गे तोर या, का मया ह मोर बर सिरा गे तोर, का मया ह मोर बर सिरा गे तोर वो, का मया ह मोर बर सिरा गे तोर। मयारू मया मोर, का मया ह मोर बर सिरा गे तोर। मयारू मया मोर, का मया ह मोर बर सिरा गे तोर। अच्छा भैया, मोला एक चीज अउ समझाओ, इतना खूबसूरत आप गाना गा हो, एक सवाल पैदा होगे मन में, ये कि ये जो गीत आप लिखथो, एकर धुन पहली बनाथो कि शब्द? दोनों लगभग लगभग आगे पीछे रहिथे गा। पहली गीत के शब्द के साथ ना धुन ला तलाश करथों, ये शब्द ह वो धुन में लगही त नहीं लगही। अच्छा। ऐसे ढंग के हरे। अच्छा। अउ अच्छा, वो धुन पहली बन गे, त ये जो है, ये धुन में ये जो शब्द लगही त नहीं लगही, ऐसे ढंग के ना है, दोनों बिल्कुल आगे पीछे लगे रहिथे। आगे पीछे लगे रहिथे। अच्छा, तो पे बनात हो, तो मैं ये भी समझना चाहूँ, कोनो सांस्कृतिक प्रोग्राम में या रामायण सम्मेलन में या जस गीत में ऐसे भी आना जाना है? नहीं, रामायण में इच्छा रहिथे गा, हाँ। बाकी मैं हाँ, मोला गाय नहीं है रामायण, पहली बात तो ये हरे। गा लिया? हाँ, हाँ। बहुत अच्छा है। वो अंदाज में चलथे गा, तो रिदम में मोर समझ नहीं आए। हाँ। वो अच्छा बाजा बाजी तो मैं अकबका जात हूँ। अच्छा। हाँ, वो कैसे ती नहीं। अच्छा, अच्छा। अब लइका मन मांगथे, दे देथों, तुमन तबला पेटी में तुमन अपन निकालो भाई, ऐसे ढंग के। एक चीज क्लियर करो भैया, एक तो लोक रंग हो गए, और कौन कौन प्रोग्राम में बजथे, बताओ तो। अभी ये छाती है, कुरुद से लगे है। हाँ। वहाँ तिहार मंच चलथे विजय चंद्राकर जी के। हाँ। ऊंचे मोर संस्था में गीत चलथे। अभी ये गीत अभी सुना हो, ये तिहार संस्था गीत हरे है। हाँ। वो मंच में ये गीत है, चलथे। हाँ, हाँ। हाँ। अच्छा, अच्छा। तो ये संस्था मन में चलथे आपके, तीन चार संस्था पे चलथे गीत? हाँ, जो आथे, मैं दे देता हूँ, चल रे भाई। अभी तक कतका गाना रिकॉर्ड में बजत होही? रिकॉर्ड में, अभी रिकॉर्डिंग लोक रंग कराए थे ही कराए गा, अभी होने वाला है, कहा थे भैया विजय है। हाँ। अभी कराबो हमन रिकॉर्डिंग केहे हे। हाँ। अब मोला जानकारी तो नहीं मिले है, अभी करवाए कि नहीं करवाए ते है। हाँ। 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 तो ये रहिन हमर साथ भैया घनश्याम सोनी जी। और बिल्कुल, जैसे मैं कहूँ कि बालोद जेन है साहित्य के धरती है, और साहित्य के धरती पे बड़े-बड़े साहित्यकार हैं बालोद के जमीन पे, जेन छत्तीसगढ़ी बर काम करे हैं, छत्तीसगढ़ी बर जीवन लगाए हैं। अउ आप मन सोचो कि हमन ओमन ला कहाँ ओकर सम्मान में का दे हन, ओकर बदला का दे हन, ओ कलाकार मन ला ये सोचो। अउ साथ में छत्तीसगढ़िया मन ये भी सोचो अउ ये भी देखो कि कोई कलाकार ला सम्मान के राशि नहीं चाहिए, मात्र सम्मान चाहिए, वो नरियर से भी हो सकत है। तभो उहू नसीब नहीं है। अउ जेन मन भी ये कलाकार मन के या गीतकार मन के गीत इस्तेमाल करथे, त एक जो गीतकार है या कवि है, ओकर जेन लइका के स्वरूप में है, ओकर जेन साहित्य है, और साहित्य के जब इस्तेमाल करथे, तो बिल्कुल सम्मान ओकर होना चाहिए। ये तो ख्वाहिश मोरो है, और मैं सोचथों ये ख्वाहिश आपके भी होही। और सम्मान बिल्कुल कविता या गीत के जेन मन बजाथे या गाथे, जेन मन ओमन ला रिकॉर्ड में वो इस्तेमाल करके ओकर व्यावसायिक उपयोग करथे, तो सम्मान के कतका जिम्मेदारी बनथे, ये आप समझ सकत हो। अउ आप का सोचथो ये बारे में, वाकई में सम्मान होना चाहिए या नहीं होना चाहिए, ये का सोचथो, नीचे कमेंट्स करके जरूर लिखो। जेन मन भी वीडियो ये बाद में देखहू, है ना, जैसे भैया बताइस। अउ तो चलो, ये वीडियो हम खतम करथन, समाप्त करथन, अउ भैया के बहुत बहुत धन्यवाद कहथन। अउ कोशिश रही कि आगे चल के जेन भी कलाकार से हमर मुलाकात हो, तो बिल्कुल आपसे लाइव बात करा सके। धन्यवाद भैया। धन्यवाद। जय राम, जय राम। जय जोहार। जय जोहार। ये होगे भैया आपके लाइव।